بسم اللہ الرحمن الرحیم۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آج کے لیکچر کا آغاز ایک اچھی بات سے کرتے ہیں۔ پیارے بچوں، دنیا میں کامیابی چاہتے ہو تو ماں باپ کی خدمت کرو۔ جی اسٹوڈنٹ، آج کی ٹاپک ہماری ہے عبارتیں جو اردو ترجمہ، یعنی پیراگراف کا اردو میں ترجمہ۔ جو بچہ پہلی مرتبہ ویڈیو دیکھ رہا ہے وہ سبسکرائب اور لائک ضرور کریں تاکہ آنے والی ویڈیو جو ہیں آپ کے پاس پہلی فرصت میں پہنچے، آپ اس کو دیکھ کر سن کر آپ اپنے سبجیکٹ سے صحیح طرح سے تیاری کر سکیں۔ آئیے ریڈنگ کی طرف۔ ہر چیپٹر کے حساب سے حجت الوداع اور کتبوں ہیں، اس میں آپ کے 3 پیراگراف ہیں جو موسٹ امپورٹنٹ ہیں، جو پیپر کے لیے اہم ہیں، وہ میں آپ کو پڑھ کر سمجھا دیتا ہوں تاکہ آپ کو اگر یہ کوشچن پیپر میں آئیں تو آرام سے حل کر سکیں۔ آئیے ریڈنگ کی طرف۔ پہلا پیراگراف ہے، خبردار متا موکا پوئے گمراہ تھی ونجو ایک ॿिए जूं सिसियूं लाहींदा रहो। अव्हांखे अल्लाह जल जलाल आॾो हाज़िर थियणो आहे, उहो अव्हां जे अमलनि बाबति अव्हां खां पुछाणो कंदो। ॾोहारी पंहिंजे ॾोह लाइ ख़ुदि ज़िम्मेवार आहे, पीउ जे ॾोह लाइ पुटु ऐं पुट जे ॾोह लाइ पीउ ज़िम्मेवार न आहे। अब तर्जुमा देखें। खबरदार ऐसा न हो कि मेरे बाद भटक जाओ या गुमराह हो जाओ और एक दूसरे के गर्दनें काटते फिरो या काटते रहो। काटते फिरो भी कह सकते हैं, काटते रहो भी कह सकते हैं। आपको अल्लाह जल जलाल के आगे पेश होना है और वो आपसे आपके अमाल के बारे में मुतल्लिक पूछगछ करेगा। गुनाहगार अपने गुनाह का खुद जिम्मेदार होगा। बाप के जुर्म के लिए बेटा और बेटे के जुर्म के लिए बाप जिम्मेदार नहीं होगा। दूसरा पैराग्राफ है, औरतुनि जे मामले में खुदावंद ताला खां रुजंदा रहो। अव्हां जूं जानियूं ऐं अव्हां जो माल एक दूसरे पर दोबारा देखें। औरतुनि जे मामले में खुदावंद ताला खां रुजंदा रहो। अव्हां जूं जानियूं ऐं अव्हां जो माल हिक ॿिए ते अहिड़ीअ तरह हराम कया वञनि था, हराम करार ॾिनो वियो आहे जहिड़ीअ तरह अॼोके ॾींहुं हिन शहर में खून खराबा हराम करार ॾिनो वियो आहे। इसका तर्जुमा है, औरतों के मामलात में अल्लाह ताला से डरते रहो। आपकी जान और आपकी दौलत एक दूसरे पर इस तरह हराम करार दी गई है जिस तरह आज के दिन इस शहर में कत्ल व गारत हराम करार दी गई है। तीसरा पैराग्राफ है, आऊं अॼोके ॾींहुं जाहिलियत जे समूरनि रस्मनि खे पंहिंजे पेरनि हेठां लताड़ियां थो। अल्लाह ताला अव्हां खां जाहिलियत गुमराहियूं दूर कयूं ऐं नस्बी फ़ख़्र ख़तमु करे छॾियईं। मोमिन इज़त वारो ऐं फाज़िल ज़लील आहे। अॼु खां पोइ अरबीअ खे अजमीअ ते ऐं अजमीअ खे अरबीअ ते का बि फज़ीलत कान आहे। सभु इंसान आदम जो औलाद आहिनि ऐं आदम खे मिटीअ मां पैदा कयो वियो हो। तर्जुमा है, मैं आज के दिन जहालियत के तमाम रस्मों को अपने पांव तले रोंदता हूँ। अल्लाह ताला ने आपसे जहालियत की गुमराहियाँ दूर कर दी हैं और नस्ली तकबर मटा दिया है। मोमिन काबिल इज़्ज़त और फाजिल इंसान जलील व खुआर है। आज के बाद अरबी को अजमी पर और अजमी को अरबी पर कोई फोकियत हासिल नहीं होगी। सब इंसान आदम की औलाद हैं और आदम को मिट्टी से बनाया गया है।
جی بیٹا، یہ تھے حجت الوداع کا چیپٹر کے 3 پیراگراف جو میں نے آپ کو سمجھا دیا. آئی ہوپ، مجھے امید ہے تو آپ کو سمجھ میں آ گیا ہوگا. ریمارکس نہیں بھولنا، ریمارکس ضرور دینا. ریمارک دیں گے تو مجھے پتہ چلے گا آپ کو یہ ویڈیو کیسا لگے. اللہ حافظ.